बढिरहेछ। फिजाइ पङ्ख सम्बन्धको। सम्बन्ध 50 वर्षको। होन्डा। नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर नाप। ज्याझ्वः उदाय् सः, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जक। भाषा, कला, संस्कृति दक्वं कःघाना। शहरनिसें गां गांया सः थ्वय्क वइगु। नुगःया खँ दक्व नेपाः, नेपाःमिया झीगु थ्व रेडियो उपत्यका खः। नेपाल देय्‌या उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, भाषा, साहित्य, कला, संस्कृति च्वन्ह्याःपिं। उदाय् झीपिं तुलाधर, कंसाकार, स्थापित व शिलालिपि, ताम्राकार, शिखराकार व सिन्दुराकार, बनिया व शिलाकार, गुफो स्वां स्वापी। बणिज्य अनेक, छेँ जक मखु, दय्‌कःमि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजनय् समाज गुंगू स्वांया माथय्। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। समुदाय नीति सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकल सकल न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस नाप हनाबना तयाच्वना। थुगु ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय् जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। अले थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सः हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधरलिसें छिकपिन्सं न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः। थुगु ज्याझ्वः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग, रेडियो उपत्यका.com.np यानाः हलिं यंक रेडियो उपत्यकाया बय्‌बय् जुयाच्वंगु सामाजिक सञ्जाल फेसबुक पाखें छकलं हे प्रत्यक्ष रूपय् झीत न्यनाच्वनादीगु ज्याझ्वः जुल। अवश्य नं रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् न्यना वयाच्वंगु थुगु ज्याझ्वः उदाय् समाजया न्ह्यब्वया रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया परिकल्पनासं न्यनाच्वंगु ज्याझ्वः थौं झीसं 188गु ज्याझ्वः ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने वयाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः धाःसा त उदाय्‌तय्‌गु गतिविधि, उदाय्‌तय्‌सं यानाच्वंगु विभिन्न खँ न्ह्यब्वयेगु आजु कयाः हे झीसं थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु खः। झासँ ज्या न्यनामि, न्ह्याबलें थें ज्याझ्वः शुभारम्भ यायेपाखे वने छपु न्ह्यइपुसे च्वंगु अले यइपुसे च्वंगु म्येपाखें। अले जि थौंया म्ये न्ह्यब्वये न्ह्यः थ्व म्येया बारे छुं पति जानकारी जिं छिकपिन्त बियाच्वना। नेपाल भाषा ख्यलय् नापं उदाय् समाजय् च्वन्ह्याम्ह छम्ह म्ये हालामि व्यक्तित्व सलिल सुन्दर तुलाधरं थः मांया लुमन्ति छपु यःमां धइगु म्ये वय्‌कलं च्वयादीगु दु। अवश्य नं थ्व म्ये गुकथं सिर्जना जुल ले, अले थ्व म्ये गय् यानाः बने जुल धइगु खँय् छत्वाःचा सलिल सुन्दर तुलाधर नाप झीसं वय्‌कःयाके न्यनेकने यानागु दु। झासँ वय्‌कःया नुगः खँ न्यने व धुंकाः थ्व म्ये थौंया ज्याझ्वःया विशेष प्रस्तुति कथं छिकपिन्त न्ह्यब्वयाच्वनागु जुल। आशा व भलसा कयाच्वना थ्व म्ये छिकपिन्त नं नुगलय् थी धइगु। न्यने सलिल तुलाधरया नुगः खँ लिसें वय्‌कःया म्ये। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्व। आः खास थ्व म्ये जिं मां मदया चाहिँ झी 45 दिन भित्रय् चाहिँ पुरा तयार यानागु जुल। त्यो लेखन, अले संगीत, अले रेकर्डिङ तक नं सिधय्‌काः जिं 45 दिन दुखुन्हु चाहिँ जिं थ्व फेसबुकय् छगू सिम्पल लिरिकल भिडियो दय्काः चाहिँ जिं अपलोड नं यानागु खः थ्व अबलय्। तर आः खास थ्व म्ये चाहिँ गय् जुयाः चाहिँ माने बने जुल धायेबलय् आः वया मां चाहिँ आकाझाकां मरु जुल, अय्‌जूगुलिं ताःहाकः जुयाः मखु, यक्कासि हे मरु जुल। अय्‌जूबलय् आः जिपिं परिवारपिन्त भचा छगू किसिमं चाहिँ मनय् चोट लगे जुइ स्वाभाविक हे जुल। आः खला आः थ्व संसार अनित्य खः, फुक्क जन्मे जूपिं छन्हु ला त्वःताये वनेमाःगु संसार खः। अय्‌नं तबि आः संसारय् चाहिँ आः सकसित हे का दकलय् माया याइम्ह धइगु हे थःया मां जुइ। आः मांथियाम्ह चाहिँ यक्कासि हे मरुबलय् चाहिँ आः मनय् चाहिँ झीत चाहिँ पीडा जुइगु, छगू किसिमं चाहिँ चोट लगे जुइ स्वाभाविक हे खः। आः व टाइमय् चाहिँ आः झीसं चाहिँ मन नं चाहिँ ग्व चीमाः धइगु चाहिँ थः नं चाहिँ स्यूसां नं तबि अबलय् चाहिँ भचा थाकुइगु जुयाच्वन। आः अबलय् व हे सेन्टिमेन्टय् जिं चाहिँ च्वयु म्ये जुल। अय्‌जूगुलिं थ्व म्ये भचा यक्व हे वियोगान्त सेन्टिमेन्टल म्ये जुल। आः थ्व म्ये चाहिँ जिं खास चाहिँ म्ये चाहिँ थः नं हे च्वयु जुल। तर च्वयाः जिं थन ताःचलय् लिक्क च्वनादीम्ह रणबहादुर दाइ नाप चाहिँ जिं ठ्याक्क न्यनेकने यानाबलय् अनं छगू थ्व म्ये चाहिँ थथे याये दःसा नं बांलाइ। वय्‌कलं चाहिँ थःया मां चाहिँ मदये धुंकूम्ह जुल। अले अनयापति सल्लाह चाहिँ छगू टिप चाहिँ एकदम बांलाः ताः थें च्वनाः जिं थ्व चाहिँ जिं च्वयु म्ये चाहिँ जिं व छगू झी नं दुथ्याका। अय्‌जूगुलिं यानाः आः थ्व म्ये चाहिँ खास जिं च्वयु जूसां नं उकी चाहिँ आः रणबहादुर दाइपाखें नं आः थ्व म्ये चाहिँ लय् चाहिँ ग्वाहालि जू कारणं यानाः जि व रणबहादुर दाइ जुल थ्व म्ये रचनाय् चाहिँ। आः थ्व म्ये संगीत जिं हे तयु जुल, अले म्ये हालागु नं जिं हे जुल। आः खास थ्व खजा चाहिँ 45 दिन दुखुन्हु हे चाहिँ तयार जू म्येसां नं आः चाहिँ थुकियु चाहिँ भिडियो सहित चाहिँ जिं थ्व रिलिज यानागु चाहिँ आः थ्व मांयु थ्व दकिलायु पुण्यतिथि लाकाः चाहिँ जिं रिलिज यानागु जुल, न्यनापिन्त न्ह्ययातयानि। अले थुकियु चाहिँ म्युजिक भिडियो चाहिँ छिपिसं युट्युबय् नं स्वयादी फइ, उकी अपलोड यानातयागु दु। अले प्लस चाहिँ आः विभिन्न झी नेवाः टिभी च्यानलपाखें नं प्रसारण जुइ जुइ बिस्तारं। आः थ्व हे खः थ्व म्येया बारे छत्वाःचा खँ। सुभाय् बिज्याहुँ। म्हिगः खँ मथूं मन्त सकसिनं धाय्‌का, दक्वसियां नुगः तसकं हे ख्वय्‌का छ गन वनेमा। म्हिगः खँ मथूं मन्त सकसिनं धाय्‌का, दक्वसियां नुगः तसकं हे ख्वय्‌का छ गन वनेमा। यःम्ह, यःम्ह, जि यःम्ह मां। खः हे ला कि मखु थें याना, याउँकद्यंम्ह थें द्यना, सुटुक्क छं त्वःता छ गन वनेमा। गथे याना पुले आः जिं, गथे याना पुले आः जिं, छंगु गुणया भलसा धारे जितः मां। गथे याना पुले आः जिं, छंगु गुणया भलसा धारे जितः मां। यःम्ह, यःम्ह, जि यःम्ह मां। जन्म बिया कर्म खंका, दिदी बाबा याना ब्वलंका, आकाझाकां त्वःता छ गन वनेमा। गुबलय् न्यने दइ थें आः जिं, गुबलय् न्यने दइ थें आः जिं, मांया सलंया बुट्टा धारे जितः मां। गुबलय् गुबलय् न्यने दइ थें आः जिं मांया सलंया बुट्टा, धा रे जितः मां। यःमां, यःमां, जि यःम्ह मां। म्हिगः खँ मथू मन्त सकसिनं धाय्‌का, दक्वसियां नुगः तसकं हे ख्वय्‌का, छ गन वना मां। थ्व न्हिपुसे च्वंगु, यइपुसे च्वंगु म्ये अवश्य नं जितः ला नुगलय् थिल। मांयात लुमंकाः सल्यक सुन्दर तुलाधरं छगू म्ये रचना यानादिल। व चिक्क हे च्वछाये बहःगु खँ वय्‌कलं यानादीगु जुल। वय्‌कःपिं थाय्‌पिं व्यक्तित्व झीगु न्ह्यःने दइगु धइगु झीगु निंतिं नं गौरवया खँ खः। थुकथंया म्ये हालामि झीगु न्ह्यःने दइगु, अले वय्‌कलं थुकथंया बांलाःगु म्ये सिर्जना याये फइ धइगु हे झीगु निंतिं गौरवया खँ नं जुया जुल। थ्व न्हिपुसे च्वंगु म्ये छिकपिन्त यल जुइ धइगु आशा भलसा कासें युट्युबय् नं थ्व म्ये स्वयादीत जिं इनाप यासें आः थ्व ज्याझ्वः न्ह्याकेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः धाःसा उदाय्‌तय्‌गु गतिविधि, अले उदाय्‌तय्‌गु गतिविधि कःघायेगु झ्वलय् झीसं विभिन्न कथंया थ्व ज्याझ्वःयात ह्यूपाः हयाच्वनागु जुल। ह्यूपाः लिसें लिसें झीसं थुगु ज्याझ्वलय् विभिन्न कथंया मचा दबू, अले मस्तय्‌त नं नेपाल भाषा खँ ल्हाकेमाः धइगु आजु कयाः मस्त नाप खँ ल्हायेगु, अले वय्‌कःपिनिगु नुगः खँ, वय्‌कःपिन्सं तयातःगु बाखं, चिनाखँ छिकपिन्त न्ह्यब्वयाच्वनागु जुल। झासँ थ्व ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्व कथं आः मचा दबू ज्याझ्वः न्यनेपाखे वने लोचन तारा तुलाधरपाखें। ज्वजलपा, थौंया मचा दबू ज्याझ्वलय् न्यनाच्वनादीपिं सकलें किजा केहेँपिं, मचा दबू ज्याझ्वलय् झी निम्ह किजा केहेँपिं ब्वना वइगु दु। अन किजा केहेँपिनिपाखें आः थःथः म्हसीका नं थःथःपिन्सं हे बी। आः बाखं जक मखु, मेमेगु न्हीगु खँल्हाबल्हा नं जुइत्यंगु दु कथं नि। का, आः थौं मनिष्का व रेहन तुलाधर दु झीथाय्। आः न्हापां मनिष्कां थःगु म्हसीका छकः कनाइ का। जिगु नां मनिष्का तुलाधर खः। जि सूर्योदय स्कुलय् च्यागू तगिं ब्वनाच्वनागु, अले जि मतिदेवीय् च्वनाच्वनागु दु। ब्वनेगु बाहेक मेगु छु छु याये न्ह्याः? चित्रपिं च्वये न्ह्याः, गेमपिं म्हिते न्ह्याः, अले एक्सरसाइजपिं याये न्ह्याः। चित्रकलायात झीसं चित्रकला ला ठीक हे जुल। अब गेमपिं धायेमाः कि कासा झी म्हितेगु ला, खेल म्हितेगु। झी खास नेवाः भाषां धायेसा कासा धाइ। अले छं मेगु छु छु कासाया विशेष छं न्ह्याःगु दु नि, छु छु दु? टेक्वान्डो म्हिते न्ह्याः। टेक्वान्डो? बास्केटबल, टेक्वान्डो, फुटबल। ए, तसकं न्ह्यइपुनि छ, टेक्वान्डो म्हिते न्ह्याःसा ला। अले छुं सिरपाः छुं त्याकागु दु? प्राइज त्याकागु दु? New Zenith Junior First International Taekwondo Championship 2017 य् थर्ड पोजिसन लाःगु। ए, थर्ड पोजिसन लाःगु ला? ओहो, यक्व बांलाक का। आः नं छं म्हिताच्वनागु दु? आः लकडाउन जुयाः स्कुलय् वने म्वाः ला? स्कुलय् वने म्वाःले च्वन? स्कुलय् वने मखंबलय् म्हाइपु जुइ नि मखु ला? भचा। भचा भचा म्हाइपु का ला। का, आः चाहिँ रेहनपाखे छकः वने का नि। का रेहन, थःगु म्हसीका छकः कनाइ। ज्वजलपा, जिगु नां रेहन तुलाधर खः। जिगु छेँ असंदःगु बहालय्, जिगु स्कुलया नां स्मल हेभेन बोर्डिङ स्कुल खः। अले जि गुंगू तःगमिलय् ब्वनाच्वनागु खः। गुंगू तगिमय् ब्वनाच्वनागु खः, मखु ला? अले बाबुयात ब्वनेगु बाहेक मेगु छु छु न्ह्याःगु दु स्कुलय्? स्कुलय् अथवा पिने? आर्टय्, खेलकुद, अले बाजंलय्। बाजंलय् नं न्ह्याःगु मखु ला, खेलकुदयात कासा धायेगु धकाः जिं स्यनागु ला न्हाचः। झी नेवाः भाषां। अले बाजं धइगु मतलब छु? गुंला बाजं? गुंलाबलय् लिमलाः जुइ नि बाबुया, खः? न्हि स्वयेमि वनेमाः, मखु ला? थुसि ला वने मखन। थुसि वने मखन। अले स्वयेमि वनेबलय् बाजं थाना वनेगु कि ल्याहां वयेबलय् जक थाना वनेगु? ल्याहां वयेबलय् जक थायेगु। ए, बाजंलय् बांलाक सः का ला। अले छेँय् सु सु बाजं थाय्‌पिं सु सु दु ले? बाज्या, अले बा, काकाबा, अले तःबा। ए। अले बाज्या छु, बाज्या बाजं गुरु नं धाइगु थें च्वं खः? अले बाज्याया नां छु थें? धर्मरत्न तुलाधर। ए, बाज्यायात ला छं म्हमस्यू जुइ, मखु ला? बाज्या मदये धुंकल, मदये धुंकल ला। अले बाज्या न्हापा नं, न्हापा न्हापा बाजं गुरु धायेबलय् वय्‌कलं झी बाजं खलःलय् बाजं स्यनादीगु जुइ खः? खः? खः। बाज्या मेगु छु छु याइ स्यू ला? मेगु छु छु याइ स्यू ला बाज्या? बाज्या नं पहिला काठय् द्यःपिं किरी, अले आरती। ए, द्यःपिं नं की, अले आरती नं दु, मला। आः छि दगुबालय् जूगुलिं, दगुबाःया भचा नं न्यने का नि। दगुबालय्। ज्यू। दगुबालय् दुने छेँ धायेबलय् ला छन्त सिक्क न्हिपु सं जुइ नि। बालय् दुने ला एकदम दुने थःगु हे चुक थें मखु ला, न्हिपुक थःपिं छुं धन्दा मदय्क बल म्हिते ज्यू, साइकल गये ज्यू, मचापिं म्हिता च्वने ज्यू, सिक्क न्हिपु नि ला बालय् दुने छेँ। आः अन बालय् दुने छु छु दु? द्यःपिं, अथे द्यः दुपिं छुं स्यू, धाइँ सा? स्यू, बालय् क्वाःपा द्यः दु, चिबा द्यः दु, बौगः द्यः दु, लुकुमा द्यः दु, अले सफू धुकू नं दु। सफू धुकू सु जुल? सफू धुकू चलन च्वंम्ह? नाति वज्रया सफू धुकू। नाति वज्रया सफू धुकू ला, नाति वज्र वज्राचार्य धइम्ह झी नेपाल भाषाया छम्ह तःधंम्ह सेवक खः, वय्कः कवि नं खः। अले अनं चाहिँ नि, न्हापांनिसें गन हे किताब पसः मुनीबलय् नेपाल भाषाया किताब फुक्क अन सफू धुकुतिइ दु नि ला, झी न्याः वने। इपिं नं न्याः वये नं। खः। खः ला, सफू धुकू एकदम पुलांगु नांदंगु, आःतकं हे व सफू धुकू धाल कि दक्वस्यां भताइदी, दगुबालय् सफू धुकू धाल कि नाति वज्रया सफू धुकू धकाः स्यू। अले व बालय् च्वनेबलय् ला बालय् दक्व मुनाः अथे नखःचखः नं हनीगु दु नि खः ला। अया बारे छु छु स्यू छकः धाइँ सा? सःया पुन्हिबलय् सकलें सुथय् बुद्ध पुजा याइ, अले बहनी तुतः ब्वनी। पञ्जराबलय् दक्वं बालय् मुनाः पञ्जरा बी। अले सकिमिला पुन्हिबलय् हलमन्दी ब्वइ, अले तुतः ब्वनी। पाहांचह्रेबलय् सकलें नापं च्वनाः लुकुमा द्यः पुजा याइ। ए, न्हिपु सं का ला, दक्वं मुना मुना नखः हनीगु ला तसकं न्हिपु सं। जिगु दगु बाहेक मेमेथाय् बालय् नं वन ला, छुं स्यू ला? नां, बाःया नां। छु स्यू धाइँ सा? स्यू, तछ्य बा, हाकु बा, धालासिका बा, अले असं बा। छं स्यू उलि का मखु ला। व फुक्कं हे असंया भर हे दु नि खः ला। असंया लागाय् हे दइच्वंगु बा नि खः ला। व बाहेक छिमिसं चाहिँ नि मेमेगु बा नं स्वः वनेगु का नि। बाःया नां छु खः, गन दु धकाः सीका तइ। अले दक्वं बालय् छगू हे किसिमया अन स्ट्रक्चर जुयाच्वनी नि ला, छगू हे किसिमया ढाँचा जुयाच्वनी वस्तु ला, बालय् दुहां। क्वाःपाः द्यः दइ, अथे मेमे चिबाः द्यः दइ खः ला। व फुक्कं नं स्वयेगु का नि। आः थन रेन बाबु जक मखु, थन न्यनाच्वनाच्वंपिं केहेँ किजापिसं नं अथे बालय् दुहां वना दुहां वना, छु छु दु, गज्याः गज्याः द्यः दु, छु छु याइ धकाः सीका च्वनीगु नि। अले दगुबाःया मेगु नां नं दु, स्यू ला? दगुबाःया मेगु छु धाइ? रंगभुवन महाविहार। रंगभुवन महाविहार ला। नां चाहिँ रंगभुवन महाविहार का। आः रेन बाबुया पाखें दगुबाःया बारे नं सीके दत ला, केहेँ किजापिं। अथे झीसं झीगु सम्पदा का ला, बारे, बा बैरी। झीसं सीका तयेमाः, झीसं अन वनाः नां छु, थन छु छु ज्याझ्वः जुइ, अया फुक्क सीका च्वनी नि। आः मनिषापाखे छकः वने। मनिषा? हजुर। आः मनिषाया चिनाखँ नं ब्वनीगु दु खः ला? हजुर। का, चिनाखँ छकः बांलाक भचा बिस्तारं मन तय्‌क ब्वनादिसँ। हस्। मांभाय्। जिमि मांया ज्ञानीम्ह जि ला छम्ह मचाचा। मांया मुलय् पचि याकाः मांया पितु पिकाः तुतु त्वंकाः स्यनाबिल जितः जिगु मांभाय्। माया यानाः जिमि हेरा जिमि पुता दादां जिमि मांनं स्यनाबिल जितः जिगु मांभाय्। माया यानाः हापु चिचि पापा आकु त्वंकाः जिमि मांनं स्यनाबिल जितः जिगु मांभाय्। माया यानाः ननतता ब्वने कने सय्‌काः जिमि मांनं स्यनाबिल जितः जिगु मांभाय्। माया यानाः नेवाः मचा छ खः धइगु थुइकाः जिमि मांनं स्यनाबिल जितः जिगु मांभाय्। का, जिमि मांनं गुलि माया यानाः हला, मांभाय् स्यनातल, त्वाःपु नकातल, गुलि हिस्सा दुगु थ्व चिनाखँ का माया। हजुर। आः बाखं नं ब्वनीगु दु खला, मनिषायाके नं दु, रेनयाके नं दु। रेनं नि ब्वने ला का। बाखं ब्वनादिसँ, बाखं कनाइ, बांलाक कनाइ नि, बिस्तारं हथाय् मचासे। जिगु बाखंया शीर्षक दु, ब्याधाया जाल। छगू जंगलय् चखुंचात छपु चः छथासय् च्वनाच्वन। इमि अन हे नया त्वना च्वनाच्वन। छम्ह ब्याधां अन यक्व चखुंचात खनाः जालय् क्यंकेगु बिचाः यात। ब्याधा छथाय् छु ला, चखुंचायात नसा ह्वला बीगु, अले इपिं नवल कि जालय् क्यंकाः लाना यंकेगु यात। लाना यंकाः ब्याधाः चखुंचायात पंजलय् तइ, अले शहरय् यंकाः मियाः धिबा कमय् यायेगु यात। थथे न्हिं न्हिं चखुंचात पाः जुयावंगुलिं चखुंचात नायः जुयाच्वंम्हय्‌सित पीर जुल। अले वं थः पासापिं सकलें सःताः धाल, स्व पासापिं, छमा ब्याधां झी पासापिं धमाधम लाना यंकाच्वन। झी पासापिं बचय् यायेगु उपाय यायेमाल आः। छु उपाय ले धकाः पासापिन्सं न्यन। अले व नायःनं धाल, व ब्याधां नसा ह्वला तइबलय् झी सकलें नापं वनेगु, तर नसा नयाच्वनेगु मखु स्व। अले झी सकस्यां छपाखं नापं जाल छगुलिइ ल्ह्वना यंकाः ब्वया वनेगु। छम्ह निम्हसिनं जक याये फइ मखु। सकस्यां नाप जाल गथि छ्यं तयाः नापं ब्वया वनेगु नि। थथे यात धाःसा झीसं जाल ल्ह्वना यंके फइ। धात्थें कन्हय् खुदु ब्याधाया चखुंचात ल्यायेत नसा ह्वलाच्वन। चखुंचात दक्व मुनाः स्वयाच्वन। ब्याधा जाल तयेवं इपिं फुक्कं नापं जाल नापं ल्ह्वनाः बिस्कं ब्वया वन। ब्याधा हिस्स जुयाः स्वयाच्वन। बाखं क्वचाल। ब्याधा हिस्स जुयाः स्वयाच्वन हला। आः थुकिं झीसं छु शिक्षा काये फइ ले बाबु? सकलें मिले जुयाः ज्या याःसा थः बचे फइ। दक्वस्यां मिले जुयाः जाल ल्ह्वनातिनि ला ल्ह्वने फतिनि मखु ला। नसा चखुंचा छम्ह निम्हस्यां छु पत्ता खः ला। बाबुया बाखं क्वचाल। आः मनिष्काया पाः का। चखुं व बखुंया बाखं। छगू ख्यलय् छपु च तुयुपिं बखुंत याउँक जाकि नयाच्वन। छम्ह चखुंचां थ्व खनाः वया नं बखुंत थें याउँक नसा नये मास्ति वल। अले वया नं तुयुगु रंग पानाः इमि पुचलय् वन। इमि थें नसा नयाच्वन। छन्हु निन्हु तक ला बखुंतय्‌सं वा मताः। छन्हु व चखुं बखुंतय्‌गु पुचलय् वयाः ल्वःमनाः व थःगु सः पिकाराः चिरिचिरि हाल। वयागु सः तायाः बखुंत दक्वस्यां वयात स्वल। का, थ्व ला झीगु पुचःयाम्ह मखु, झीगु जातियाम्ह मखु धकाः सीका काल। अले बखुं सकलें जानाः वयात त्वाथं क्वाः क्वाः यात। चखुंचा अन च्वने मफयाः व बिस्युं वन। बिस्युं वनाः व थःगु पुचलय् वंबलय् हानं वयात मेपिं चखुंतय्‌सं म्हमसिल। वया ला बखुंत थें तुयुगु रंग पानातःगु। चखुंचां तुयुगु पुचलय् वयाः ला इमिगु जातियाम्ह मखु धकाः ख्याना छ्वल। अले व याकःचा जुयाः भ्वाँय् भ्वाँय् ख्वल। थुकिं जिमिसं छु शिक्षा काये फइ धाःसा, थःगु म्हसीका दय्‌का च्वनेमाः। थःगु रूप हिली धायेवं थःगु म्हसीका हिली मखु। चखुं गुबलें बखुं जुइ मखु, अले बखुं गुबलें चखुं जुइ मखु। कागयो बाखं, बांलाः बाखं ला। चखुंचा बखुंचा जूगु न्याये मज्यू, बखुंचा चखुंचा जूगु न्याये मज्यू ला। थःथःगु म्हसीका दय्‌काः थःपिं च्वनेमाः धइगु खँ झीसं थुल का ला। थौं झीगु मचा दबुलिइ वःपिं मनिष्का व रेयनपाखें झीसं यक्व खँ सिल। रेयनं व दगबाया नं झीत छुं छुं परिचय ब्यूगु दु खला। अथे मनिष्कां थः ताइक्वान्डो स्यनाच्वंगु बारे नं झीत अनुभव जुल। छम्ह बाजनय् ताःलाःम्ह जुल, छम्ह ताइक्वान्डोय् ताःलाःम्ह जुल खला। अथे झीसं मेमेपिं किजाकेहेँपिं नं थःगु प्रतिभा ब्वयेत आः झी थ्व बाखं छु मचा दबू धकाः थन दबू दु। उकिं केहेँ किजापिं, मेमेपिं पासापिं नं थःथःगु प्रतिभा, थःथःगु चाहिँ छु छु सः मखु ला, व क्यनेत झी मचा दबुलिइ न्ह्याबलें लसकुस दु। पासापिन्त नं न्यंका ब्यु, बाखं नं न्यँ, थःपिन्सं नं च्वये नं कुतः या। आः मेमेगु पालय् छिमिसं थःथःपिन्सं बाखं च्वयातयागु दःसा नं झन हे बांलाः मखु ला। आः चाहिँ नि थःम्हेस्यां च्वयेगु नं कुतः या ला। खुन्हु नं जिं छकः न्यंकागु दु, हलिं नेवाः दबूपाखें, WNO पाखें मचा साहित्य सम्मेलन जुइगु दु। व साहित्य सम्मेलन अमेरिकां जुइगु दु, जुम्ह। झीसं थःथःपिन्सं च्वयागु बाखं अन बिथ्याके ज्यू का। उकिया लागि जितः सम्पर्क दःसा नं ज्यू, च्वयातयागु छुं दःसा बाखं, चिनाखँ अथवा थःगु अनुभव यात्रा याःगु नं ज्यू। उकिं आः 25 तारिखया भित्रय् छ्वये ज्यू नि। थःपिन्सं छुं च्वयातयागु दुसा छ्वये ज्यू खला, बस जितः सम्पर्क दःसा नं ज्यू। अथे तुं आः झीसं छेँय् छेँय् बांलाक खँ ल्हायेगु मत्वःते मखु ला। आः नेवाः भाय् खँ ल्हायेत, थःगु भाय् खँ ल्हायेत ला झी गनं ट्युसन वनाच्वने नं ला म्वाः नि मखु ला। ध्यबा फुकाः वनाच्वने म्वाः खला। छेँय् सइगु झीगु भाय् थ्व सय्‌काः थःपिं च्वयेगु, ब्वनेगु, थ्व चाहिँ नि झीसं यानाच्वनेमाः ला। अले झीके छगू थःथम्हं तुं गर्व दय्‌काः, ओहो, जि ला जिगु देशय् च्वनाः जिगु भाषां खँ ल्हानाच्वनागु दु धइगु चाहिँ झीत छगू गर्व दय्‌का ला। अय्‌जूगुलिं भाय् ल्हानाच्वनेमाः। अले पिने स्कुलय् वनाः मेमेगु भाय् सय्‌केगु ला धयादु, धाइ नापं दु। मस्त मचाबलय् धइगु के न्हय्‌ता त्याता भाय् सय्‌के फु का, झीपिं भाय्‌कःपिन्सं। न्ह्यागु यक्व सय्‌कूसां ज्यू नि। आः थौंयात झीगु थ्व मचा दबू ज्याझ्वः थन हे क्वचाय्के नि। का ज्वजलपा, सुभाय्। सुभाय्। का सुभाय् नि। का। यक्व यक्व जिं सुभाय् देछानाच्वना लोचन तारा तुलाधरजुयात। वय्कलं थौं निम्ह केहेँ किजापिं नाप खँल्हाबल्हा यानाः वय्कःपिन्सं कनादीगु बाखं साहित्य झीत न्ह्यब्वयादिल। थ्व छगू लसताया जायेगु खँ जुल। उदाय् समाजया न्ह्यब्वया रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया न्ह्यानाच्वंगु थुगु ज्याझ्वलय् मस्तय्त नेपाल भाषां खँ ल्हाकाः वय्कःपिनिगु नुगः खँ तयेदुगु धइगु नं झीगु निंतिं सिक्क हे गर्वया विषय ला जुया जुल। अय्जूगुलिं छिकपिन्सं नं थःगु मस्तय्त थुकथं हे थुगु ज्याझ्वलय् ब्वति कायेगु मन दुगु खःसा उदाय् समाजया स्वापू तयादीत जिं इनाप यासें आः धाःसा भचाःगु जि दिपापाखे वने। दिपा धुंकाः थुगु वाःया मेगु गतिविधि ज्वनावयेगु जि ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। बाइक किन्न एक दिन बुवा छोरा हिरोको सोरुम गएछन्। सोरुममा छिर्ने बित्तिकै हिरो अचिभर देखेछन्। बुवाको आँखा अचिभरमै टक्क, छोरा पनि अचिभर देखेर मक्ख। स्टाइलिस लुक अरू फिचर सुन्दै छोराले टेस्ट राइड लगेछ। बुवालाई पनि अचिभर एकचोटि कुदाउन मन लागेछ। टेस्ट राइड गरिवरी बुवा फर्केछन्, अनि दुवैले एकै स्वरमा भनेछन्, आखिर अचिभर कसको? बुवाको पनि, छोराको पनि। किनकि यसको स्टाइल र विशेषताहरू नै यस्तो छ कि बुवाले चढ्दा बुवालाई सुहाउँछ, छोराले चढ्दा छोरालाई। शक्तिशाली 150 सीसी इन्जिन, उत्कृष्ट माइलेज, स्टाइलिस डिजाइन, आरामदायी सिट र 5 वर्षको वारेन्टी भएको यो सेगमेन्टमै i3S प्रविधियुक्त पहिलो बाइक हिरो अचिभर। त्यसपछि उनीहरूले अचिभर किनेछन्। बुवा छोरा खुसी हुँदै घरतिर लागेछन्। थप जानकारीको लागि आजै नजिकैको हिरो सोरुममा सम्पर्क गर्नुहोस्। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जबदेखि स्कुटर आयो, सबले स्कुटर त केटीको लागि हो भन्थे। त्यसपछि युनिसेक्स स्कुटर आयो, यानी केटा र केटी दुवैको लागि। तर आजसम्म कसैले यो स्कुटर फ्यामिलीको लागि हो भनेन। तर प्रायः हेर्नुभयो भने स्कुटर चलाउने चाहिँ फ्यामिलीको सबै हुन्छन्। बुबा, आमा, दाइ, भाइ, भाउजू सबै। त्यसैले हिरोले ल्याएको छ नेपालकै पहिलो फ्यामिली स्कुटर हिरो डेस्टिनी 125, जसमा छ गजब पावर र i3S प्रविधि, बाहिरै तेल हाल्न मिल्ने ठाउँ, टेलिस्कोपिक फ्रन्ट सस्पेन्सन जस्ता आकर्षक फिचरहरू, तपाईंको फ्यामिलीलाई पर्फेक्ट फिट हुने गरी। हिरो डेस्टिनी 125, मेरो फ्यामिलीको नयाँ मेम्बर। रेडियो उपत्यका। न्हापांखुसी बचाहाकःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि मृगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। अले ज्याझ्वः खः उदाय् सः। उदाय् सः ज्याझ्वः थौं झीसं 188गु ज्याझ्वःया रूपय् छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु ज्याझ्वः खः। थसिनि आः ज्याझ्वःया झी निक्वःगु ब्वय् थ्यने धुंकूगु दु। निक्वःगु प्वथय् सतः छिकपिन्सं स्यू हे जुल, झीसं उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा यासें वय्कःपिनिगु नुगः खँ छिकपिनि निक्वःगु प्वथय् सतः छिकपिन्सं स्यू हे जुल, झीसं आः उदाय् बुखँ, उदाय् गतिविधिया रूपय् तयाच्वनागु जुल। अवश्य नं उदाय् बुखँ धाःसा त उदाय्‌तय्गु गतिविधि, उदाय्‌तय्सं समाजय् बियाच्वंगु विभिन्न कथंया योगदानया चर्चा परिचर्चा यासें वय्कःपिं नाप खँल्हाबल्हा यासें चर्चा परिचर्चा यासें वय्कःपिन्सं समाजय् बियाच्वंगु खँयात बुखँया रूपय् छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। धाःसा थुगु वाःया उदाय् बुखँ छु दु, न्यनेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःया निक्वःगु ब्व। सद्गति जूपिं कसाःतय्त कसाः तःधं गुथिया व्यवस्था। देशय् ब्वलना वइच्वंगु कोभिड-19 भाइरसया हुनिं जुइगु सद्गति सम्बन्धी कसाःतय्त कसाः गुथिया ज्यासना पुचःपाखें जारी जूगु सूचनाय् भचा ह्यूपाः हयाः क्वय् न्ह्यथनाकथं बुँदागत रूपं स्पष्ट जुइक पिथनेगु याःगु दु। थुगु बुँदागत खँत क्वय् न्ह्यथनाकथं याःगु दु। कसाःजःपिं दिवंगत जुइगु इलय् छेँखा पतिकं सनावनीपिन्त सना वयेत मधायेगु। C गुथिया जःपिं व पदाधिकारीपिं जक च्वनाः सद्गतिया ज्या क्वचाय्केगु। C गुथि मदुपिनिगु हकय् कसाः गुथि ज्यासना पुचःपाखें माःगु ग्वाहालि यानाः सद्गतिया ज्या क्वचाय्केगु। कर्णदीपय् हुलकुल मयायेगु व ज्यूसा मिसा जःपिं तकं मवयेगु। जःपिं दिवंगत जुइगु इलय् C गुथि सिबय् न्हापा कसाः गुथियात सुचं बीगु ज्या यायेगु। दिवंगत जूम्हसिया म्ह लास लुति मयंकुसे तप्यंक कर्णदीपय् हे दिके यंकेगु ज्या यायेगु। थ्व सुचं मेगु सुचं जारी मयातले लागू जुइगु जूगु दु। सुं नं कसाःया जःयात कोरोना भाइरस पोजिटिभ खनेदुगु अवस्था जुल धाःसा उगु परिवारयात कसाः गुथिपाखें 15 द्वः तका दां ग्वाहालि यायेगु व्यवस्था याःगु दु। थुकिया निंतिं कोरोना भाइरस पोजिटिभ जूगुया प्रमाणित भ्वंया फोटोकपी संलग्न यानाः कसाः गुथि ज्यासना पुचःयात निवेदन तयादीत नं इनाप यानाच्वनागु खँ कसाः तःधं गुथिया छ्याञ्जे उदयरत्न कसाःजुं उदाय् सःयात धाःगु दु। गायक सलिल सुन्दर तुलाधरया यःमां बोलया म्ये सार्वजनिक। म्ये हालामि सलिल सुन्दर तुलाधरया मां मदुम्ह रूपशोभा तुलाधरयात देछानाः तयार याःगु नेपाल भाषाया यःमां बोलया म्ये म्युजिक भिडियो वंगु 2077 साल असोज 1 गते बिहिबाःया न्हि सार्वजनिक जूगु दु। वय्कः भाजु तुलाधरया लेखन, संगीत व रेकर्ड सम्पन्न जूगु थुगु म्येया म्युजिक भिडियो मदुम्ह रूपशोभाया न्हापांगु पुण्यतिथि दिं लाकाः सार्वजनिक याःगु खः। थुगु म्येया संगीत संयोजन अञ्जन श्रेष्ठं याःगु खःसा रणबहादुर ताम्राकारं शब्द लेखनय् ग्वाहालि यानादीगु खः। मञ्जु श्रेष्ठ, दीपक मगर व स्वर्णिका राजोपाध्यायपिनिगु अभिनय दुगु थुगु म्युजिक भिडियो मतिना प्रोडक्सनपाखें तयार याःगु खः। बिजु कर्माचार्यं निर्देशन याःगु थुगु म्युजिक भिडियोया छायांकन अमर चित्रकारं याःगु खःसा सह निर्देशन महेश्वर श्रेष्ठं याःगु खः। लछि तक मनमास न्ह्यात। अधिक मास अर्थात् पुरुषोत्तम मास वंगु असोज 2 गते शुक्रबारनिसें न्ह्याःगु दुसा थुगु मनमास कार्तिक 1 गते तक न्ह्याइगु जूगु दु। थुगु मनमासया झ्वलय् स्वनिगःया दक्षिण पश्चिम भेगय् च्वंगु मच्छेनारायण द्यःयाथाय् लछि तक तःजिगु मेला न्ह्याना वइच्वंगु खःसा थुगुसी कोरोनाया हुनिं मेला स्थगित जूगु दु। थुगु मनमासया इलय् आपालं उदाय्‌त नं थुगु मेलाय् ब्वति कायेगु यानाच्वंगु खः। नेपाल संवत्‌या तिथिकथं स्वदँय् छक्वः मनमास लाः वइगु खःसा स्वदँय् छक्वः छगू ला अप्वः जुया वइच्वंगु दु। उगु अप्वः जूगु महिनायात अनला धकाः धाइगु याना वइच्वंगु दु। थ्व ल्याखं स्वदँय् छकः नेपाल संवत्‌या तिथि दच्छिया 13 ला जू वइच्वंगु दु। ज्वःछि लछि तक छुं नं भिंगु ज्या याये मज्यूगु कथं थुगु लायात नालातःगु दु। मनमासयात अशुद्ध महिना धकाः नं कायेगु याना वइच्वंगु दु। धर्मशास्त्र कथं थुगु मनमास ज्वःछि लछि तक निश्चित कर्म बाहेक लगन, साइत क्वःछिना यायेमाःगु फुक्क कथंया पर्व वा ज्याखँत याये मज्यूगु कथं कयातःगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना बुखँ ब्वंमि प्रेमहिरा तुलाधरजुयात, लिसें बुखँ च्वमि सुगत रत्न सिन्दुराकारजुयात, लिसें उदाय् समाजया प्रचार छ्याञ्जे भवानी तुलाधरजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं बुखँ च्वयाः झीत ग्वाहालि यानादिल। अले थ्व कथंया बुखँ, अले थ्व कथंया ज्याखँ छिकपिं उदाय् समाजया आबद्ध ज्याय् ज्या यानाच्वनागु दुसा जिमित स्वापू तयादिसँ। जिमिसं छिकपिनिगु बुखँ उदाय् सः मार्फत थुइकेगु नं बचं बियाच्वना। थ्व नापनापं आः धाःसा जि भचा हाकः दिपापाखे वने। दिपा धुंकाः थुगु वाःया मेगु ज्याखँ ज्वना, मेगु गतिविधि ज्वना वयेगु जि ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। झुल्किरहेछ, बढिरहेछ, छर्दै मिठो मुस्कान यो फैलिरहेछ। सम्बन्ध यो बनेर डोर विश्वासको। नाता मनको अटुट छ, निभाउँछु सँगसँगै। यात्रा हाम्रो यो छ कठिन, गर्छु पार यो साथसँगै। सम्बन्ध 50 वर्षको। होन्डा। जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. सम्बन्धको न्यानोपन तिमीसँग छ, तिमीसँग खुसीको सयौँ रंग छ। उकालो या ओह्रालो बाटो जिन्दगीको, एकै नासले चल्ने छ यात्रा जिन्दगीको। पुग्नु छ जहाँ होस्, हिरो डुएट छ। सबैभन्दा खास हिरो डुएट छ। हिरो डुएट खास छ। डुएटले नजिक ल्याउँछ। थप जानकारीका लागि आजै नजिकैको हिरो सोरुममा सम्पर्क गर्नुहोस्। रेडियो उपत्यका। निगः खुसि बचाःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनिगु न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग, अले ज्याझ्वः खः उदाय् सः। उदाय् सः हरेक बुधबार सुथसिया 8:30 ई निसें 9:30 ई तक जि बिगेन तुलाधर लिसे न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः। थौंया ज्याझ्वःया आधार झी लिपांगु ब्व थ्यनेधुंकूगु दु। लिपांगु ब्व धाःसा छिकपिन्सं स्यू हे जुल, झीसं विभिन्न कथंया उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा यासें वय्कःपिन्सं समाजय् बियाच्वंगु योगदानया चर्चा परिचर्चा यासें वय्कःपिनि नुगः खँ छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। तर छुं वाः न्ह्यःनिसें थ्व कोभिडया कारणं यानाः, कोरोनाया कारणं यानाः झीसं प्रत्यक्ष रूपं सुनाप नापलायेगु, अले सुनाप खँल्हाबल्हा यायेगु ह्वःताः झीत चूमलाःगु, अले झीसं नं थुकथंया नियमयात पालना यानाः वय्कःपिं नाप खँल्हाबल्हा मयासें विभिन्न कथंया गतिविधि तया वयाच्वनागु जुल। थ्व हे झ्वलय् खँल्हाबल्हाया पलेसा झीसं मेगु छगू प्रस्तुति न्ह्यब्वयाच्वनागु जुल। व खः लोचन तारा तुलाधरपाखें छगू प्रस्तुति थौं हानं छकः जिं छिकपिन्त न्ह्यब्वयाच्वनागु जुल। व छु धाःसा नि उदाय्‌त नं साहित्य ख्यलय् यक्व हे तःमिपिं जाति खः। उदाय्‌तय्‌सं नं साहित्य ख्यलय् यक्व हे योगदान बियाच्वंगु। थौं झीसं व हे उदाय्‌तय्‌गु साहित्य ख्यलय् गुकथं योगदान दु, उदाय्‌तय्‌सं छु छु खँ ज्या यानाच्वंगु दु धइगु भतिचा बचा म्हसीका, अले छम्ह साहित्य व्यक्तित्व बचाक म्हसीका ज्वनाः हानं छकः लोचन तारा तुलाधर छिकपिनि न्ह्यःने वयेत्यंगु दु। झासँ वय्कःयात लसकुस, छिकपिनि न्ह्यःने वयेत्यंगु दु। झासँ वय्कःपाखें उदाय्‌तय्‌गु योगदान छु दु ले साहित्य ख्यलय् न्यनेपाखे वने थौंया ज्याझ्वःया दकलय् लिपांगु ब्व। नेपाल भाषा साहित्य ख्यलय् उदाय् जातिं याना वयाच्वंगु योगदान विषय थन चर्चा यायेत्यना। थीथी ख्यलय् उदाय् जातिं याना वयाच्वंगु योगदान ला थाय् थासय् चर्चा जुया वयाच्वंगु दु। तर नेपाल भाषा साहित्य ख्यलय् उदाय् जातिं याना वयाच्वंगु चर्चा उलि जुयाच्वंगु मदु। आः थन न्ह्यब्वये, झी उदाय् जातिपिन्सं नेपाल भाषा साहित्य च्वन्ह्याकेत छु छु याना वनाच्वन, गज्याः गज्याः ज्या याना वन धइगु नं झीसं न्ह्यब्वयेत्यनागु दु। साहित्य जीवनया छगू अंग खः। साहित्यकारपिन्सं थःगु सृजनात्मक अभिव्यक्तिं जीवन व समाजयात जः ह्वलाच्वन। व नं निस्वार्थ रूपं। झीसं ल्हानाच्वनागु भाय्‌यात जीवन्त यानातइगु नं साहित्यं हे खः। झीगु मांभाय् नेपाल भाषा थौं तक थन न्ह्याः वनाच्वंगु धयागु थीथी विधाया लिखित साहित्यं हे खः। तर चाय्‌कं वा मचाय्‌कं थःगु मूवंगु ई बियाः निस्वार्थ रूपं साहित्य सेवा याना वयाच्वंपिनिगु थन उलि चर्चा जुयाच्वंगु मदु। थज्याःगु निस्वार्थ साहित्य सेवाय् थःगु जीवन पानावंपिं राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय रूपं नांजाःपिं साहित्यकारपिं झी उदाय्‌पिं हे खः। यक्व दु। आः थौं थन अग्रजपिं साहित्यकारपिंनिसें झीसं म्हसीकेगु कुतः याये। वय्‌कःपिनिगु जन्म मिति कथं झ्वःलाक न्ह्यथनेबलय् नेपाल भाषा साहित्य इतिहासया पुनर्जागरण कालयापिं व्यक्तित्वपिं थन न्ह्यथनेत्यना। गुपिं थःगु भाषा मांभाय्, थःगु नेपाल भाषा सेवाया लागि राणा शासनया चरम दमन सह यानाः नं थःगु भाय्‌यात क्वचाय्‌काः वं। वय्‌कःपिं छसिंनिसें लुमंकेगु खःसा योगवीर सिंह कसाः, चित्तधर हृदय, मोतीलक्ष्मी उपासिका, धर्मरत्न यमि, प्रेमबहादुर कसाः, तीर्थराज तुलाधर, मुक्तिसुन्दर तुलाधर आदिपिं वय्कःपिं छगू पुस्ता न्ह्यःयापिं जुल। आः झीसं सकलसिगु म्हसीका न्ह्यब्वये उलि थन इलं बी मखु, अय्जुयाः न्हापांम्ह योगवीर सिंह कसाःजुया जीवनी, अले वय्कःया योगदान छकः थकं झीसं न्ह्यब्वये त्यना। नेपाल भाषाया प्यंगः थां मध्ये छगः थां धकाः कयातःम्ह योगवीर सिंह कसाः खः। येँया केल त्वाःया क्वाछेनेनी कवःया काय्मचा योगवीर सिंह कसाः, मां लक्ष्मीनानी कसाः व अबु चैत्यवीर सिंह कसाःया काय्मचा खः। वय्कः मचांनिसें नेतृत्व गुण दुम्ह जूगुलिं पासा पुचलय् न्ह्याबलें नायः जुयाच्वनीगु जुयाच्वन। वय्कःया सफू ब्वनेगु, न्हून्हू खँ सीकेगु तसकं न्ह्याः। तर व इलय् झीगु समाजय् आखः ब्वंकेगु चलन मदुनिगुलिं बाज्याम्हय्सिनं न्हूगु सफू ज्वनाजूगु खन कि कुनाब्यूगु जुयाच्वन। मानक शासनया ई मखा। अय्सां वय्कलं उखें थुखें मालाः सफू ब्वनाजुइगु जुयाच्वन। ल्याय्म्हचागु इलय् वय्कः कलकत्ता झाःबलय् अनया चकंगु लकस खनाः वय्कःया युवा नुगलय् झन जोश बढे जुयाः थःगु देशय् नं छुं याये माल धइगु भावना दनावल। वय्कलं चिनाखँ च्वयादिल। थःगु भाव व्यक्त यानादिल। उगु ईया नांदंपिं कविपिं सिद्धिदास, नेपाली भाषाया नांदंपिं कविपिं लेखनाथ पौड्याल, आशुकवि शम्भुप्रसाद, पण्डित चक्रपाणि चालिसे, पण्डित दीपंकेश्वर आदिपिनिगु संगत जुल। लिपा वय्कलं थःगु कापः कुथिइ सकल कविपिं मुनाः कवि गोष्ठी यायेगु यात। उगु कवि गोष्ठी छम्ह छम्ह कविपिसं च्वइगु कविता छगू कापिइ मुनातइगु जुयाच्वन। उकियात जोग मण्डली नं धाइ। नेपाली भाषायापिसं योगवीर सिंह कसाःजुयात जोगवीर सिंह धाइ। अले अन कवि गोष्ठी जुयाच्वंगु सियाः राणा सरकारया गिद्ध मिखा उकी लाः वन। अन च्वंगु कापि नं जफत यात। उकथं मनूत मुनाच्वने मज्यू धयागु नं उर्दी वल। चेतनशीलम्ह ल्याय्म्हम्ह योगवीर सिंह समाजय् दुगु विकृति सीकाः न्हूधाः यायेत स्वइम्ह खः। तर वय्कःयात इलय् ब्यलय् न्ह्याबलें पंगलः वइच्वनी। अय्सां नं वय्कलं थःगु पलाः मदिकु। उगु इलय् खाम देशं नेपाः थ्यंक म्हदु दायाः दण्डवत यानाः येँ थ्यंकः वःम्ह क्यान्छा लामाजु तंलाछेँ धमासःया छेँय् धार्मिक प्रवचन ब्यूगु खः। थुगु प्रवचनं वय्कः तसकं प्रभावित जुल, छाय्धाःसा थन झीगु पुलांगु कथं जक धर्मकर्म यानाच्वंगु इलय् धात्थेंगु धर्म छु, पुण्य छु खः धयागु कमं थुसेंलि वय्कलं कविताया माध्यमं च्वयाः प्रचार यायेगु बिचाः यात। मसः मस्यूपिं, आपालं चेतनशीलपिं, जागरुक जुयाच्वंपिं ल्याय्म्हतय्सं वय्कःया कविता यय्कल। अले वय्कलं संसार सागर बिचय् धयागु कविता च्वयाः प्रकाशित यानाः प्रचार याःगु खः, तर समिति अड्डाय् पास मयासें छापय् याःगु धकाः कविता च्वःम्ह व कविता प्रकाशित याःम्ह निम्हय्सितं ज्वना यंकाः झितिका झितिका दां जरिवाना यानादिल। विक्रम सम्वत 1983 स थःगु हे कापः थायेगु कारखाना चाय्काः खद्दरया कापः थानाः थःगु स्वदेशय् थानागु कापःया लं फीगु नं अभियान न्ह्याकादिल। अथे हे राणाकालय् व खिउँगु इलय् मिसातय्त नं शिक्षा बीमाः धयागु चाहिँ वाः चाय्काः वय्कलं थः म्ह्याय् विद्यावतीयात इलाहाबादय् नर्स ब्वंके छ्वयाः नारी शिक्षाया सुरुवात यानादिल। वय्कलं कसाःतय्त थः एकीकृत यानाः कसाः गुथि नं नीस्वनादिल। अले विक्रम सम्वत 1986 सालय् नेपाःमिपिन्त शिक्षित यायेमाःगु कारणं सार्वजनिक पुस्तकालय चाय्के माल धयागु बिचालं उकी पलाः न्ह्याकल। तर पुस्तकालय चाय्केत बिन्ति पत्र तःबलय् उ पत्रय् सही याक्वसित सरकारं ज्वंके हल। थुकियात लाइब्रेरी पर्व कथं नं नांजाः। थुकथं अनेक कथं सामाजिक सुधार यायेगु वय्कःया ग्वसाः दुगु जुयाच्वन। विक्रम सम्वत 1997 सालया काण्डय् वय्कःया छेँय् हे वयाः वय्कलं नेवाः भाषां च्वयातःगु भ्वं सफू दक्वं जफत यात। छखां सर्च यात। सेफय् तकं झौ छाप तयाः वय्कःयात ज्वना यंकल। उथाय् छेँजःपिं व वय्कःयात तसकं मानसिक पीडा जुल। थ्व ग्याःचिकुं यानाः वय्कःया छेँजःपिन्सं वय्कलं च्वयातःगु भ्वंमि दक्वं च्याका छ्वयेगु यात। भुतुलिं मि दुयाछ्वयेगु यानाः व भ्वं फुक्कं मदय्‌का छ्वत। अय्‌जूगुलिं वय्‌कलं च्वयातःगु आपालं कीर्ति नाश जुयावन। 1997 कार्तिक महिना ज्वना यंकाः वय्‌कःयात 1997 पौष महिना त्वःताल। तर शारीरिक व मानसिक पीडां यानाः वय्‌कःयात तःधंगु करागु ल्वय् जुल। कि वय्‌कः 1998 अर्थात् दच्छि लिपा हे वय्‌कः दिवंगत जुल। आः वय्‌कलं च्वयादीगु चिनाखँ विषयय् नं छुं चर्चा यायेगु थन पाय्‌छि ताया। मेगु झीसं लुमंके माःगु धयागु वय्‌कःया कविता झी नेपाल भाषा ख्यलय् जक मखु कि नेपाली भाषा साहित्य ख्यलय् नं वय्‌कःया कविता तसकं प्रभावित जू। जोगवीर उदास कथं वय्‌कःया नां नेपाली भाषा साहित्यय् कियातःगु दु। चक्रपाणि चालिसे, रुद्रराज पाण्डेपिसं थःथःगु आत्मकथास कविवर योगवीर सिंहया नां तच्वतं सम्मान यासें च्वयातःगु खः। झी योगवीर सिंहया कापःकुथि नीस्वंगु जोगमण्डलं यानाः आपालं गेसुग्यंपिं स्रष्टापिनिगु जन्म जुल धयागु नेपाली साहित्यकारपिनिगु धापू दु। थुकिया महत्व थुइकाः नेपाली साहित्यया अन्वेषक विद्वान शरतचन्द्र शर्मां जोगमण्डलीका कवि र कविता धकाः सफू पिकयादिल। शरतचन्द्र शर्मां हे सम्पादन यानाः पिकाःगु थुगु जोगमण्डली, थुगु सफुती जोगमण्डली मुनीपिं नेपाली भाषी व नेवाः भाषीपिं कविपिनिगु कविता मुनातःगु खः। वय्‌कःया कवितात कयाः नेपाली विभागया विद्यार्थी ओमी शर्मां थःगु एमए थेसिस कवि जोगवीर सिंह र नेपाली साहित्यमा उहाँको योगदान शीर्षकय् थेसिस यानादिल। सीदु वय्‌कःया कविताया प्रभाव गुकथं प्रचार जुयाच्वंगु दु धकाः। वय्‌कःया कविता थ्व प्रचार जुयाच्वंगु झी उदाय् जातिपिन्सं नं सीके बहःजू। छाय्‌धाःसा झीसं योगवीर सिंह कसाः उदाय् खः धकाः जक धयाच्वनेत वय्‌कःया कृतिया विषयय् नं छुं छुं सीकेगु आवश्यक जू। अले वय्‌कःया गुलि नं कविता दु, झी कवि चित्तधर हृदयजुं दक्व मुनाः छगू सफूया रूपय् पिथनातल। व सफूया नां खः योगसुधा। वय्‌कःया मेगु कृति छुं प्रकाशनय् वये मखन, छाय्‌धाःसा आपालं वय्‌कःया कृति व च्याका छ्वःगुलिं अथवा जफत याना काःगुलिं आपालं नाश जुयावंगु खः। छगू तसकं झीगु साहित्य इतिहासय् दुःखद घटना जुयाब्यूगु दु। आः वय्‌कःया व्यक्तिगत जीवनया चर्चा स्वयाः नं वय्‌कःया कृतिया चर्चा याना यंकेबलय् वय्‌कलं उगु इलय् चिनादीगु गुगु नं कविता खः, आः तक नं सान्दर्भिक जू धकाः झीसं थुइकेमाः। छाय्‌धाःसा 90 दँ न्ह्यः रचना यानातःगु कविता थौंया इलय् नं सान्दर्भिक जुयाच्वंगु दु। आः वय्‌कःया कविताया छुं छुं ब्व थन न्ह्यब्वयेगु नं पाय्‌छि ताया। खय्‌त ला वय्‌कःया कविता ज्ञानमाला भजनय् नं हालेगु याना वयाच्वंगु दु। नेपाल भाषा, मनया उद्गार वय्‌कःया तसकं चर्चितगु कविता खः। आः जिं व नेपाल भाषा धाःगु कविताया छगू ब्व थन न्ह्यब्वयेत्यना। भाषा थःगु उच्च जूसा दुःख गबलें वइ मखु, भाषा थःगु मन्त धाःसा सुख गबलें जुइ मखु। नेपाल भाषा जीर्ण जूगु अल्सि मचासें भिंकेनु, भारतीय शास्त्र भवनं मान थुइत बीकेनु। थुकथं वय्‌कःया थःगु मातृभाषाप्रतिया ममता थ्व कवितां प्रष्ट क्यनाच्वंगु दु। अथे मेगु वय्‌कःया सुधारवादी विचार छकः नं थन न्ह्यब्वये। मनया उद्गार धाःगु कविताय् वय्‌कलं थःगु अभिव्यक्ति थुकथं प्वंकातःगु दु। प्राचीन चाल आःयात मजिल, झीसं नं थन मुंके माल। सकसिनं हल नूतन चाल, झी जक लिपा च्वने मयल। नवीन माल हयाः थन बिल, धन झीगु विदेशनं काल। उन्नतशील विदेशया जाल, सफुनाः वांछ्वये माल। अय्‌यासि चाल निश्चय नं मजिल, ज्या यानाः झीसं नये माल। थ्व कविताया छुं ब्व जक खः, गुकिं यानाः झीत अय्‌यासि चाल मखु, ज्या यानाः नये माल धइगु उद्योगी जुइगु सन्देश बियाच्वंगु। अथे हे प्रवासी पत्नीया वसन्त धयागु कविताय् वय्‌कलं थःपिनि कुप्रथायात गुकथं मदय्‌केगु धकाः चाहिँ छगू आह्वान थें यानातःगु दु युवा वर्गपिन्त। आः थुके नं छुं ब्व थन न्ह्यथने। सन्तान शिक्षित पराक्रमी वीर जुइगु, विद्या बियाः जनपिनि उपकार याःगु, धाःधाः सुनां दु अबला गणहित जुइगु, शिक्षालयादि दय्‌काः धन खर्च याःगु। शंका व शीघ्र थनया कुप्रथा पुलांगु, यानाब्यु हे युवक वर्ग सुधार नु। थुकथं झीगु धन खर्च गन जुयाच्वंगु दु, वय्कलं झीत ध्वाथुइक कनाबिल। पुलांगु कुप्रथायात न्हू यानाब्यु धइगु नं छगू युवक वर्गपिन्त आह्वान याना। उकिं झीसं थ्व 20 दँ न्ह्यः चिनातःगु कविता आः नं थुकथं हे सान्दर्भिक जुयाच्वन धइगु खँ झीसं वाःचाय्का। वय्कःयागु अभिव्यक्ति, वय्कःयागु धारणाप्रति मनन चिन्तन याना यंकल धाःसा अवश्य नं झीसं नं झीगु समाजय् दुगु विकृति न्हंकाः न्हू कथं झीसं ज्या न्वने फइ। थ्व हे खः वय्कःप्रतिया झीगु श्रद्धा सुमन। यक्व यक्व जिं सुभाय् देछानाच्वना लोचन तारा तुलाधरजुयात। वय्कलं थौं उदाय्‌तय्गु साहित्यया छुं भतिचा योगदानया चर्चा परिचर्चा यानाः छगू खँचु द झीत न्यंकादिल। उ खँचु न्यने धुंकाः झीसं उदाय्‌त गुकथं साहित्य ख्यलय् न्ह्यानाच्वंपिं व्यक्तित्व खः, गुकथं जाति खः धकाः छुं भतिचा जानकारी छिकपिन्त दत जुइ धइगु आशा भलसा कयाच्वना। छगू इनाप यानाच्वना, कोरोना न्हियान्हिथं झीगु स्वनिगलय् व्यापक रूपं वयाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं कोरोनापाखें बचय् जुइत स्यानिटाइज यानादिसँ, ल्हाः सिलादिसँ, छेँय् सकभर ज्या मदय्कं पिहां वने मते, पिहां मझाइतिं इनाप यानाच्वना। पिहां वनेबलय् सकभर मास्क, स्यानिटाइजर युज यानाः झासँ धइगु इनाप यासें जितः प्राविधिक कथं ग्वाहालि यानादीम्ह प्राविधिक पासा लिसें न्यनाः छिकपिन्सं जितः साथ बियादिल। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछासें जि बिगेन तुलाधर थौंया ज्याझ्वःसं बाया वनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। आइतबाय् सुभाय्, जय मांभाय्।